अहमद मुग़ल वलद हयात अली मुग़ल नामे वारे रागी ऐं सिंध जे क़ौमी रागी रहमान मुग़ल यानी सरमन सिंधी जो नंढो भाउ आहे, जंहिं सरमन सिंधी जो अंदाज़ अख़्तियार करे उन जे अंदाज़ ऐं राग खे ज़िंदा रखण जी पिणु कोशिश कई। अहमद मुग़ल 1 मार्च 1968 ईस्वी ते प्रियालो ज़िले ख़ैरपुर में ॼाओ। प्राइमरी खां मैट्रिक ताईं तालीम हिन प्रियालो शहर खां हासिल कई। गवर्नमेंट डिग्री कॉलेज सखर मां इंटर कयईं। शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ैरपुर मां MA करण खां पोइ हिन ख़ैरपुर जे लॉ कॉलेज मां LLB कयईं। उन खां अलावा PIA में नौकरी करण दौरान 2.5 साल अहमद मुग़ल जापान में रहियो। हिन 1998 ईस्वी में हिन खे पहिरियों भेरो पाकिस्तान टेलीविज़न ते खेसि मुतारिफ़ करायो वियो। खेसि TV चैनलनि जो पिणु मशहूरु फ़नकार थी गुज़रियो। हिन खे PTV ते मुतारिफ़ कराइण वारो सीनियर प्रोड्यूसर समी बलोच आंदो हिन खे। हिन वक़्त ताईं ऑडियो कैसेट केतिरा ई हिन जा रिलीज़ थी चुका आहिनि ऐं KTN ऐं कशिश TV जो बि पिणु मशहूरु फ़नकार थी गुज़रियो। अहमद मुग़ल जे गीतनि में खेसि मशहूरु गीत जिए सिंध वारा जीअं खेसि मक़बूल आहे, जंहिं गीत खे उर्दू मीडिया ते बि हलायो वियो ऐं हींअर बि सक़ाफ़ती ॾींहंनि ते उन गीत खे हलायो वञे थो। अहमद मुग़ल हिकु दफ़ो ॿीहर फ़नकारी जी दुनिया में फ़नकारी करे रहियो आहे ऐं उन जा गीत वक़्तन फ़वक़्तन रिलीज़ थींदा रहनि था। वधीक हिन तरह जा वीडियोज़ ॾिसण जे लाइ असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। मिलंदासीं कंहिं नई वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।